विकसित राष्ट्रा खातीर बायलां आनी दादल्यांची समान भागीदारी गरजेची. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पतंजली विद्यापीठाच्या पदवीदान सुवाळ्यान केले संबोधीत. देशाच्या सगळ्यात अवजड दळणवळण उपग्रहाचे इस्रोन केले प्रक्षेपण. लष्कर संपर्काचो हो मल्टीबँड उपगिरो. गोंयभर व्हडा उमेदीन आनी भक्तिभावान जाता तुळशीचें लग्न. तुळशी लग्ना वांगडाच राज्यांत सुरू जातलो लग्नांचो महोत्सव. फोंड्यांत जाली डॉक्टर PM रामाणी मॅरेथॉन सर्त. 5 गटांत धांवडेत 1,500 वयर सर्त. आतां खबरो विस्तारान. बिहार विधानसभा वेंचणुकेक रंग चडटा. सगळ्या पक्षांनी प्रचाराक नेट लायला. भारतीय जनता पार्टीचे वरिष्ठ फुडारी आनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी आयज आरांत भारतीय जनता पार्टीचो प्रचार केलो. तुमचे सपन आपलो संकल्प अशें सांगून बिहाराक NDA परतून सरकार घडयतली असो विश्वास प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी उक्तायलो. NDA का बहुत जोर बिहार में शिक्षा और कौशल पर है. ये हमारे संकल्प पत्र से भी स्पष्ट होता है. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हांणी नवादांतूय वेंचणूक प्रचार सभेक संबोधीत केले. शेतकारांच्या हिता खातीर काम केलां अशें तांणी ह्या वेळार उलयतना सांगलें. आजकल ये दोनों दल एक दूसरे के बाल नोचने में लगे हैं. और तो खबर ये है कि हर बूथ पर कांग्रेस के लोगों ने आरजेडी को हराने की ठान ली है. आप देखिएगा 11 तारीख को दूसरे चरण का मतदान खत्म होते ही कांग्रेस आरजेडी एक दूसरे का क्या हाल करते हैं, माथे फोड़ना शुरू कर देंगे. भाजपाचे वरिष्ठ फुडारी आनी केंद्रीय घर मंत्री अमित शाह बिहार विधानसभा वेंचणुकेत जोरदार प्रचार करता. तांणी मुझफ्फरांत आयज वेंचणूक प्रचार सभेक संबोधीत केले. जनतेन जंगलराजा आड मतदान करचे असो उलो घर मंत्री अमित शाह हांणी मारलो. किसी प्रत्याशी को विधायक बनाने के लिए, किसी को मंत्री बनाने के लिए मत दीजिएगा. आपका वोट बिहार को जंगल राज से बचाने के लिए देना. ये लालू राबड़ी के समय में 15 साल में बिहार का जो पतन हुआ वही जंगल राज आज कपड़े, चेहरा और भेष बदलकर फिर से आने वाला है. काँग्रेस फुडारी राहुल गांधी हांणी बिहारांतल्या बेगुसरायांत आयज वेंचणूक प्रचार सभेक संबोधीत केलें. बिहारांतले तरणाटे रोजगाराची मागणी करतात जाल्यार प्रधानमंत्री सवा इंटरनेट आनी डेटा विशीं उलयतात असो आरोप राहुल गांधी हांणी केलो. हमने फिर से यूपीए सरकार थी, हमने नालंदा यूनिवर्सिटी को फिर से चालू करने की कोशिश की और फिर से दुनिया का एजुकेशन सेंटर बिहार में शुरू करने की कोशिश की. बीजेपी ने वो सब काम बंद कर दिया. और आज बिहार का युवा महीनों पढ़ता है, मेहनत करता है और फिर चुनाव जब और फिर उसको पता लगता है पेपर के 2-3 दिन पहले कि पेपर लीक हो गया. जिनकी जान पहचान है, जिनका बीजेपी के नेताओं से रिश्ता है, जिनके पास पैसा है, उन सबको पेपर मिल जाता है और बिहार का युवा है वो देखता रह जाता है.
खबरापत्रांत आता घेऊया एक ल्हानसो विसो. देखिए अयोध्या में श्री रामलला मंदिर से नित्य आरती का सजीव प्रसारण प्रतिदिन प्रातः 6 बजे डीडी नेशनल पर. बॉलीवुड या हॉलीवुड, बीते दिनों की याद, इस हफ्ते बॉक्स ऑफिस का हाल, ओटीटी पर है किसकी धूम, थर्सडे मॉर्निंग है मनोरंजन से भरपूर. डीडी मॉर्निंग शो सोमवार से शुक्रवार सुबह 8 बजे दूरदर्शन पर. विसोपरांत येवकार पळोवया मुखावेले खबरो. मुखेल वेंचणूक आयुक्त न्यायेश कुमार हांणी कानपुरांत पत्रकार परिशदेंत संबोधीत केले. बिहार विधानसभा वेंचणूक पुरायपणान शांतीपूर्ण, पारदर्शक आनी निश्पक्ष स्थितीन जातली अशें तांणी सांगलें. वेंचणूक आयोगा खातीर कोणूच पक्ष वा विपक्ष ना जाल्यार सगळे समपक्ष आसात अशेंय तांणी सांगलें. मतदारांनी व्हडा प्रमाणात भायर सरून मतदान करचें असो उलो तांणी मारलो. नवंबर को होगा और दूसरे चरण का मतदान 11 को होगा और काउंटिंग 14 नवंबर को होगी. सबसे पहले मैं सभी बिहार के मतदाताओं से यह आह्वान करना चाहता हूं कि आइए चुनाव के इस पर्व को सभी लोग मिलकर मनाएं और सभी लोग अपने मत का प्रयोग करने जरूर आएं. वेंचणुकेन हिंसेक सुवात ना अशें मुखेल वेंचणूक आयुक्त ज्ञानेश कुमार हांणी सांगलें. बिहारांत वेंचणूक सुरक्षीत आनी पारदर्शक जावचे खातीर पुराय तयारी केल्या. बिहार विधानसभा वेंचणूक संवसारा खातीर एक देख थारतली अशें तांणी सांगलें. उतने ही ऑब्जर्वर्स हर जिले में जिला कलेक्टर्स, हर जिले में पुलिस के हमारे जिला अधिकारी, एसपी, एसएसपीज, पुलिस ऑब्जर्वर्स, एक्सपेंडिचर ऑब्जर्वर्स सब तैयार हैं और आशा है कि बिहार में होने वाले ये चुनाव न केवल पारदर्शिता के लिए बल्कि सक्षमता के लिए, सरलता के लिए और पर्व के रूप में मनाए जाने के लिए न केवल भारत के लिए एक नजीर होंगे बल्कि विश्व के लिए भी एक नजीर बनकर दिखाएंगे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हांणी देशाक विकसीत राष्ट्र करपाच्या संकल्पाचेर खासा भर दिला. 2047 मेरेन भारताक विकसीत राष्ट्र करचे खातीर बायलां आनी दादल्यांची समान भागीदारी गरजेची आसा अशें तांणी सांगलें. उत्तराखंडांतल्या हरिद्वारांत आयज पतंजली विद्यापीठाच्या दुसऱ्या पदवीदान सुवाळ्यान तांणी वांटो घेतलो. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू हांणी 3 दिसांच्या उत्तराखंड भेटेर आसात. 140 करोड़ जनसंख्या भारत में है, उनमें से 50% महिलाएं हैं. जो हम सपने देख रहे हैं 2047 तक भारत को विकसित भारत बनाएंगे तो बेटियां और भाइयों सभी का सहयोग चाहिए, क्योंकि केवल 50% बेटा प्रयास करेंगे और बेटियां पीछे रह जाएंगे तो विकसित भारत का सपना हुए तो अधूरा रह जाएगा. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी निमतान पत्थर पायातील या पुस्तकाचे प्रकाशन झाले. राष्ट्र निर्मितीचो वावर केल्ल्या 100 महान प्रचारकांक या पुस्तकांतल्यान मानवंदना दिल्या.
या पुस्तक प्रकाशनाक केरळचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर, गोयचे मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत, हिंदुस्तान प्रकाशन संस्थेचे अध्यक्ष रमेश पतंगे, वरिष्ठ प्रचारक रत्नाकर पाटील, उदय जोगळेकर, पुस्तकाचे प्रकाशक नरेंद्र सावयकार, प्रबोधन शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संजय वालावलकर आणि हेर मानेस्त हजर आशिल्ले. पूजनीय डॉक्टरजी किंवा ताज्यानंतर पूजनीय गुरुजी असतात हांच्यानी प्रत्येक वेळा सांगिल्लें आसा आमकां संघाची शताब्दी साजरी करपाची ना. एखादी संस्था 100 वर्सां पूर्ण जाली म्हणून मोठ्या मेहनतवान मोठ्या हातूंतल्यान मोठे कार्यक्रम करता उत्साहान जगभर देशभर अशें आमकां करपाचें ना. आमची शताब्दी जाली पळय आमी केन्ना व्हडले आसा केदी व्हडली आमची संघटना आसा संस्था आसा हें आमकां लोकांक सांगपाचें ना. खरें म्हणजे आमी शताब्दी पर्यंत आमचो संघाचो विचार सामान्य लोकांपर्यंत पावोवंक शकले ना हाचें दुख्ख आमकां आसा. 100 वर्सां जाली तरी आमी अजून लोकांकडे पावूंक ना. संघाचो जो विचार आसा या देशातलो या मातयेचो विचार आसा परंपरेचो विचार आसा तो विचार अजूनही आमी लोकांकडे पावूंक शकले ना. आमचो विचार संघाचो विचार आणि समाज हांच्या भितर कांयच अंतर आसपाक जायना फरक आसपाक जायना. संघ आणि समाज एक जावपाक जाय अशी डॉक्टरांची इच्छा आशिल्ली. मुखेलमंत्री डॉ. प्रमोद सावंत हांणी ह्या वेळार उलोवप केलें. आपल्या देशाचे आताचे प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी आणि आपले मुख्यमंत्री आणि देशाचे माजी संरक्षण मंत्री श्री मनोहर पर्रिकर या अखंड सेवेतील एक कार्यकर्ते आहेत. सदोदित कंटिन्युअसली राष्ट्र सेवेसाठी समर्पण भावनेने काम करत संघाच्या उशीतनं येऊन आपल्याला राष्ट्र सेवेसाठी त्याने केलेलं कार्य हे सदोदित आपल्यावरती हा ठसा उमटून गेलेला आहे. मी तर म्हणेन की या सेवाव्रत कार्यातला मी एक विद्यार्थी आहे आणि आजही या विद्यार्थी दिशेतनं काम करून आपल्या कित्येक ज्येष्ठ कार्यकर्त्यांकडनं हे सदोदित संघ कार्यासाठी म्हणा राष्ट्र समर्पणासाठी शिकत आजही शिकण्याची इच्छा ठेवतो आणि शिकत पुढे जात असताना अशी कितीतरी हा ग्रंथही आपल्याला त्याच भावनेने पुढे काम करण्यासाठी अजूनही प्रोत्साहन देईल असं मला वाटतं. समाजात जसं आपण म्हणतोय की एखादी पिढी जर घडवायची असेल तर ती एखादी शाळा हायस्कूल एखादी कॉलेज घडवते. पण तसं बघितलं तर समाजामध्ये संस्कारमय पिढी जर घडवायची असेल तर ती संघ कार्यात घडत असते. भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हळ्यार इस्रोन देशाच्या सगळ्यात अवजड दळणवळण उपगिऱ्याचे प्रक्षेपण आयज सांजेर केले. आंध्र प्रदेशातल्या श्रीहरिकोटातल्या सतीश धवन अंतराळ केंद्रावयल्यान CMS-03 उपगिऱ्याचे प्रक्षेपण आयज सांजे जाले. हो मल्टीबँड लश्कर संपर्क उपगिरो आसा. लॉन्च व्हेकल मार्क 3 ह्या देशातल्या सगळ्यात व्हडल्या तांकीवंत रॉकेटावरवीं ह्या उपगिऱ्याचे प्रक्षेपण जालें. खबरापत्रांत आतां घेऊ एक ल्हानसो विसव. योगाभ्यास से आपके मन और शरीर में एक ऐसी शक्ति या ऊर्जा उत्पन्न होती है जो आपको ऐसी ताकत देती है जिससे आपके शरीर में कोई रोग कष्ट और व्याधि नहीं पनपने देती. देखिए आरोग्य योग प्रतिदिन प्रातः 7 बजे, पुनः प्रसारण रात 11:30 बजे. सिर्फ DD नेशनल पर, देश का पहला चैनल, देश का अपना चैनल. हम ला रहे हैं श्री अन्न की रेसिपीज, स्वादिष्ट, चटपटी और हेल्दी. हजारों सालों का विजडम आज के स्टाइल में. देखिए फ्लेवर्स ऑफ श्री अन्न ओनली ऑन दूरदर्शन. ईट राइट इंडिया. फ्लेवर्स ऑफ श्री अन्न, सेहत और स्वाद के संग हर रविवार रात 10:30 बजे, पुनः प्रसारण सोमवार सुबह 11:30 बजे, सिर्फ DD नेशनल पर.
विसपना येवकार पोळ्या मुखावेले खबरो पेडण्या पोरसकोडे फारपेट प्रकरणात पेडण्या पुलिशेन 5 जाणांक अटक केल्या. अटक केल्ले 5 आरोपी थळावे आसात. उत्तर गोंयचे पुलीस अधीक्षक राहुल गुप्ता हांणी आयज पेडण्या घेतिल्ल्या पत्रकार परिशदेन ही माहिती दिली. गुन्यांवां खातीर वापरिल्ले पिस्तॉल आनी वाहन अजून जप्त करूंक ना. ह्या प्रकरणात बेकायदो रेंव उसपप आनी खुनाचो यत्न अशे 2 केसी पेडणे पुलिसांनी दाखल केल्या. जिस दिन ये रिपोर्ट हुआ था उसी दिन हमने टोटल 7 लोगों को अरेस्ट किया था. जो इसके 5 जिन 2 लेबर पे चोट लगी थी वो तो एडमिट हैं, बट उनके साथ जो साथी थे जो इलीगल सैंड एक्सट्रैक्शन कर रहे थे, ओनर और लेबर जो इलीगल सैंड एक्सट्रैक्शन करते एक तो वो, दूसरा उनके ओनर जिनके लिए वो काम कर रहे थे. ऐसे हमने 7 लोगों को अरेस्ट किया. 2 जो लेबर दो जो ओनर थे जिनको अरेस्ट किया था, एक तो रॉबर्ट फर्नांडिस सन ऑफ अग्नल फर्नांडिस एज 46 ईयर्स रेजिडेंट ऑफ खाजने पुरुस्कडे. सेकंड था अशोक मुलगांवकर सन ऑफ श्रीधर मुलगांवकर एज 48 ईयर्स रेजिडेंट ऑफ पुरुस्कडे. और उसके साथ 5 लेबर जो थे वो सोनेलाल, मुन्ना, सोनू, विकास और योगेंद्र, इन 5 लेबर को हमने अरेस्ट किया था. और इसमें हमने को और भी लोगों के नाम आइडेंटिफाई हुए हैं जो कि इलीगल सैंड एक्सट्रैक्शन में इन्वॉल्व हैं. तो कुछ लोगों के नाम मैं बताना चाहता हूँ. सबको हमने नोटिस दिया है, उन सबको हम इन्वेस्टिगेशन ज्वाइन करा रहे हैं. हिंदुस्तान प्रकाशन संस्थेचे अध्यक्ष रमेश पतंगे हांणी बरयल्ल्या आमी संघात का आहोत या पुस्तकाचे विमोचन आयज म्हापशां जालें. पद्मश्री रमेश पतंगे हांणी ह्या वेळार संबोधीत केलें. म्हणजे प्रत्येक पुस्तकाची एक जन्मकथा असते. लेखकाच्या दृष्टीने प्रत्येक पुस्तक हे बाळंतपणासारखं असतं. ती प्रक्रिया जी सुरू होते लेखनाची ती कधी कधी वर्ष 1.5 वर्षात संपते, कधी कधी ती दीर्घकाळ चालत राहते. आणि त्यातून कधी मुक्त होईल अशा प्रकारची त्या लेखकाला हे लागलेले असते. या पुस्तकाच्या प्रत्यक्ष लेखन काम जे आहे ते महिन्याभरात संपलं. म्हणजे मी डिक्टेशन देतो आणि माझे सहकारी ते कॉम्प्युटरवर सगळ्या डीटीपी करतात. परंतु त्याच्या तयारीसाठी मला 1.5 वर्ष लागली. वाचन करावं लागलं, भरपूर वाचन करावं लागलं. पण नुसतं वाचन करून चालत नाही, तर पुस्तकाचा म्हणून काहीतरी एक मध्यवर्ती थीम असते, त्याच्याशी ते सगळं रिलेट करावं लागतं. गोंयभर आयज व्हडा उमेदीन आनी भक्तिभावान तुळशी लग्न जाता. कांय कडेन फाल्यां तुळशीचें लग्न जातलें. तुळशी लग्ना निमतान गोंयकारान आपापल्या घरा फुडली तुळस फुलांनी आंब्याच्या पानांनी सोबीत सजयल्या. कोनाडी कोरगांवां प्रतीक्षा आरोलकर हांच्या घरा तुळशीचें लग्न जालें. तशेंच सुवासिनींनी जोडवे जळयले. पेडण्या पुलीस स्थानकार लेगीत आयज सकाळी तुळशी लग्न जालें. भगवान विष्णू आनी तुळशीच्या लग्ना सांगाताच आतां राज्यान लग्नाचो मोसम सुरू जातलो. वर्ष पद्धतीप्रमाणे आम्ही तुळशीच्या लग्नाची सुरुवात करता. पहिलीच तुळशीच्या लग्न देवळापासून सुरुवात करता. आणि आता पावसाने आज आमचे उपकार केल्ले आहा त्या प्रमाणे हे बरे भाशेन जावचें अशें म्हणटा आनी आता लग्नाक सुरुवात करता. अशें संवसारीक नामनेचे न्यूरोसर्जन डॉक्टर PM रामाणी हांची मॅरेथॉन सर्त आयज जाली. आयज सकाळी 6 वरांचेर फोंडेच्या भाऊसाहेब बांदोडकर मैदानावेल्यान सुरू जाल्ल्या हे सर्तींत 21 किलोमीटर, 10 किलोमीटर, 5 किलोमीटर, 3 किलोमीटर आनी 1 किलोमीटर गटान पुराय 1,500 सर्तक धांवले. ही मॅरेथॉन सर्त फकत खेळा सर्त न्हय जाल्यार गोंयांत फिटनेस, भलायकी आनी सामुदायिक भावना वाडोवपाचें आव्हान आसा अशें डॉक्टर PS रामाणी हांणी ह्या वेळार उलयतना सांगलें. The message here is that keep running. Don't be nervous. There are ups and downs in life, but you have to keep running, keep trying, and eventually you become very successful. It is good for health. Running is good for health, and it helps you to build better personality, and you get more patience. These are some of the
advantages of running, and therefore one must run and participate in the marathon. It gives competitive spirit. फोंडेचे उपजिल्हाधिकारी शुभम नायक आणि डॉक्टर श्वेता निधी हांणी ह्या वेळार उलोवप श्रीमती अहिल्याबाई रमाणी प्रतिष्ठान हांच्यांनी ऑर्गनायज केल्ले हे इव्हेंट आसा हितून वेगवेगळे 3 किलोमिटर्स 5 किलोमिटर्स 10 किलोमिटर्स हाफ मॅरेथॉन तशे वेगवेगळे इव्हेंट्स आसा आणि गेल्या 20 वर्सां ही हो इव्हेंट जाल्लो आसा आनी इट इज अ ग्रेट इव्हेंट फॉर सेलिब्रेशन ऑफ फिटनेस आणि ह्या इव्हेंटान खूब गोंयकारां मदीं एक स्फूर्ती हाडून रिगार्डींग फिटनेस आमचे आजकालच्या सेडेंटरी लायफस्टायलमुळे असले फिटनेस इव्हेंट्साची गरज आसा हांव आभार मानता डॉक्टर रमाणींचे आणि त्यांचे संस्थाचे असो बरो इव्हेंट घडोवन हाडला. And I ran this Dr. Ramani marathon here today, and I've ran for 10 kilometers. And when I started, I was so enthusiastic, and the trail was easy, but in between it was simple. But when I was returning the last 4.6 kilometers, oh my God, I can't tell you, it was so tough. The trail was like slow, and I had to run. But at the end, I think I did it. And I'm happy, and thanks to Dr. Ramani Goa Marathon and Srimati, Ahilya Bhai Ramani, Productions, Pratishthan, and to Goa, that has given us such a good opportunity, and I'm so happy. Thank you so much. दिल्ली सेको IF मॅरेथॉन 2025चे आयोजन झाले. एअर चीफ मार्शल AP सिंह हांणी 5वो पावटो दाखोवन मॅरेथॉनाक सुरवात केली. फ्लायिंग ऑफिसर निर्मलजीत सिंह हांच्या यादीन ह्या मॅरेथॉनाचे आयोजन जाता. 10 किलोमीटर आणि 5 किलोमीटर अशें धांवण्याचें आयोजन ह्या वेळार जालें. अशाच तरेन दर वर्सा मॅरेथॉनाचें आयोजन करतले अशें एअर चीफ मार्शल AP सिंह हांणी सांगलें. In the name of Paramveer Chakra Flying Officer Nirmaljeet Singh Sekho, he is our icon, and I'm sure we're going to do it every year. सेना का जोश एज वेल एज देश का जोश देख के हमें बहुत ही खुशी हो रही है और ये रिस्पांस आप देख ही रहे हैं. मैं खुद 10 किलोमीटर दौड़ा, मैं वाइस चीफ हूँ. सुबह सुबह 5 किलोमीटर 10 किलोमीटर 21 किलोमीटर आई थिंक इट्स वेरी इंस्पायरिंग एंड आई थिंक इट्स अ ग्रेट इनिशिएटिव्ह. भारत आणि ऑस्ट्रेलियामधली तिसरी T20 क्रिकेट मॅच भारतान 6 गड्यांनी जिखली. ऑस्ट्रेलियाच्या होबार्डांतल्या बेलिरेव ओव्हलांत ही मॅच जाली. ऑस्ट्रेलियान पयली बॅटिंग करतना 20 षटकांत 6 गडे वगडावन 186 धांवड्यो काडल्यो. भारतान 187 धांवड्याची मोख 5 गडे वगडावन 9 बॉल राखून पुराय केली. 5 मॅचीच्या खेळा माळेन भारत आणि ऑस्ट्रेलियान एक मॅच जिखल्या. फुडली मॅच 6 नोव्हेंबराक जातली. इतले मजगती ICC बायलांच्या वर्ल्ड कप सर्तीचो फायनलीचो खेळ भारत आणि दक्षिण आफ्रिके मजगती जाता. दक्षिण आफ्रिकेन कुरुबावलो जिखून पयली बॉलिंग करपाचो निर्णय घेतलो. भारत आणि दक्षिण आफ्रिकेच्या पंगडान कसलेच बदल करूंक ना. आताच मेळिल्ल्या म्हायती प्रमाण 2 गडी वगडावन 171 धांवड्यो तांणी केल्या. आता पळोवया आयचें तापमान. पणजे वेधशाळेन कळीत केल्या ते प्रमाण आयचे चडांत चड तापमान 31.4 अंश सेल्सियस जाल्यार उण्यांत उणें तापमान 24.6 अंश सेल्सियस इतलें नोंद जालां. खबरो सोंपोवच्या आदीं परतून एक फावट पळोवया मुखेल खबरो. बिहार विधानसभा वेंचणुकेंत सगळ्या पक्षांचो जोरदार प्रचार. भाजपा खातीर वरिश्ठ फुडारी नरेंद्र मोदी, अमित शाह जाल्यार काँग्रेसी खातीर राहुल गांधींचो प्रचार. विकसीत राष्ट्रा खातीर बायलां आनी दादल्यांची समान भागीदारी गरजेची. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू पतंजली विद्यापीठाच्या पदवीदान सुवाळ्यान केले संबोधीत. देशाच्या सगळ्यात अवजड दळणवळण उपगिऱ्याचे इस्रोन केले प्रक्षेपण. लष्कर संपर्काचो हो मल्टीबँड उपगिरो. गोंयभर व्हडा उमेदीन आनी भक्तिभावान जाता तुळशीचें लग्न. तुळशी लग्न वांगडाच राज्यांत सुरू जातलो लग्नाचो महोत्सव. फोंड्यान जाली डॉक्टर PM रामाणी मॅरेथॉन सर्त. 5 गटांत धांवले 1,500 वयर सर्त.
पणजी दूरदर्शन केंद्राची खबरो आता तुम्ही सामाजिक संकेतथळाचेर पळोवंक शकता. ते खातीर आमचे एक्स हँडल @DD न्यूज पणजी, फेसबुक पेज DD न्यूज पणजी आणि यूट्यूब चॅनल DD न्यूज गोवाचेर पळोवंक शकता. तशेंच DD चॅनल आता टाटा प्ले चॅनल क्रमांक 1995, DD फ्री डिश चॅनल क्रमांक 125 आणि डिश टीव्ही चॅनल क्रमांक 1228 चेर पळोवंक शकता. प्रसार भारतीच्यो तरेकवार कार्यावळी पळोवपा खातीर प्रसार भारती नवे OTT ॲप सुरू केला, जाचें नांव आसा वेव्स. ह्या ॲपा वरवीं दूरदर्शना वेल्या फामाद कार्यावळीचो आनंद रसीक घेवंक शकता. हाचे खातीर पळोवप्यांनी मुजरत वेव्स ॲप मोबायलाचेर डावनलोड करचें आनी दूरदर्शनाच्या नव्या पोरण्या कार्यावळीचो आनंद घेवचो. इतल्यान खबरापत्र हांगाच सोंपता. परत मेळया फाल्यां सांजे 4 वरांच्या खबरापत्रांत. नमस्कार. भारत की संस्कृति का दर्पण प्रसार भारती है कराता, भारत के हर रूप का दर्शन. कभी भारत की बदलती तस्वीर है, कभी भारत की बदलती आवाज, कभी भारत की बदलती सोच है, कभी भारत का बदलता अंदाज. प्रसार भारती भारत का आने वाला कल है प्रसार भारती भारत का बदलता आज. एक जमाने से कहानी है सुना रही आकाशवाणी. कान लगे होते थे, दिल लगा होता था, बस आवाज सुन भारत हंसता था, रोता था. फिर आया एंटरटेनमेंट का रेवोल्यूशन, जब कोने कोने पहुंचा दूरदर्शन. रामायण दिखी, लेखू दिखा, चित्रहार दिखा, महाभारत दिखा, एशियाड दिखा, पोखरण दिखा, मिस वर्ल्ड दिखी, वर्ल्ड कप दिखा, चंद्रयान दिखा, इनसैट दिखा, नई कहानियों ने नया भारत लिखा. कहानी नहीं बदली, स्टाइल गया है बदल. जो कहानियां हम सुनते आए, देखते आए, अब वही वैसी ही कहानी सुनाएगा डिजिटल. टाइम है बदला, जज्बात वही है, दिल जिसको लाइक करे बात वही है. कहानी नहीं है, फील नहीं है, बिनी और फैमिली के साथ रील नहीं है. जुबली हिट्स भी है, न्यू हिट टॉप भी है,